माँ के देखे, बहिन के देखे, देख डरे सग सारी के, धीरे धीरे सबके देखे, नहीं देखे घरवाली के। हमर जमाना में ददच कहन ददा ल, अब तो पापा उतर गे। माटी के नांग बना के, अरे दूध ला पियाथे, सौंहत नांग भिंभोरा ले आथे, तेला ठेंगा में बरसाथे। अरे चिन्हो चिन्हो जी अनाड़ी, दुनिया झामर झूमर हे। अब तो रेडिया ल अइसने धर के नाचथे। हाँ। हमर जमाना में नहीं नाचे अइसे धर के। नचकार गाय, अब तो पेटी वाला गाथे। तो जमाना नहीं पलट गे जी। जी, जी। नमस्कार अउ जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के जुन्ना अउ वरिष्ठ नाचा के कलाकार नारायण साहू जी हे, जेखर मन के जो है नाचा ला देखे बर एक जमाना रहिस हे, जब दूर दूर से लोगन मन आतिस। अउ ये मन ह जो नाचा पार्टी में रहिन हे, ओखर मैं नाम बता देना चाहत हूँ, फुड़हर नाचा पार्टी रायपुर, जो कि अपन जमाना में बहुत फेमस रहिस हे। और अभी ये मन ह ग्राम कोपेडीह में रहिथे और जानबो इखर मन के कलाकारी जीवन के बारे में, कैसे वो दौर में मन ह नाचा में कार्यक्रम देवे, का कुछ रहय, सब कुछ ला जाने के प्रयास करबो संगवारी हो। और ये मन ह नाचा में जोकर बने और जोकर बन के लोगन मन ला खूब हंसाए, गुदगुदाए। और आज कौन से स्थिति में है, का है, सब जाने के हमन ह प्रयास करबो। तो बने रहो संगवारी हो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। बाबा, सबले पहली अपन हमर चैनल के तरफ से आप मन ला जय जोहार, राम राम। जय जोहार दादा, राम राम, राम राम, राम राम, सब्बे झन ला राम राम। जी, सबले पहली ये बताबे मोला, हाँ। तोर जन्म कब के हरे अउ कौन गांव जन्म होए हे? मोर जन्म ह त ये डहार के नो हे। त? वह जंगल राज हे। वो डहार ले हमर सियान मन चार भाई। बता, नाम बता ओ डहन के। रचकट्ठी, फिंगेश्वर करा। जिला? जिला महासमुंद। महासमुंद के। हाँ, तीन झन इहाँ रिहिस, हमर सियान उही डहार रिहिस हे। अच्छा, त जब सियान मन बांटा होइन, त हमर ददा ह ये डहार पइस, अभनपुर क्षेत्र में बांटा। तब वो डहार छोड़ के हमन ए डहार आएन। कोपेडीह में। कोपेडीह में। अभनपुर ब्लॉक। हाँ। और जिला रायपुर। हाँ। अच्छा, तब के भाई बहिनी, टोटल के भाई बहिनी होत रहे हो? अब हमन दू भाई हन, अब एक बहिनी। अच्छा, त तोर जन्म ला मालूम है, कब होय रहिस जन्म? हाँ, वो 34 है। सन 34, 1934? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। त तोर गांव, तोर क्षेत्र में हमन ह देखथन कि फुड़हर नाचा पार्टी में बिकट फेमस रहेस ते ह। एक जमाना रहिस हे, एक दौर रहिस हे, नाचा के शुरुआत में तो हमन नाचा ल ही जानन, अरे है नी? वो बखत के बात हे का कहे साहब? नहीं, तो वही बखत के बात ला हमन जाने बर आहन, वो जमाना में कैसे तुंहर मन के कलाकारी रहा है, कैसे शुरू करे हो, ओला बताबे। कतेक बड़ के रहेस तब ते ह नाचा में जाए के शुरू करे हस, कैसे, अउ घर परिवार में कोई कलाकार रहिन हे? वो बखत तीसरी पढ़त रहेंव। अब बबा हमर कंजूस रहिस हे। का पढ़ही, का करबे पढ़ के? घर में रह, त घर में अब किसानी करेंव। तब अब शादी कर दिस। कतना बड़े त शादी होइस हे? 22 साल में हो गे। 23 साल में लोग लइका आ गे। तेकर बाद में अब घरे में रहन। काबर हमर घर 32 एकड़ जमीन हे। अच्छा। रिहिस हे। अब थोड़ बहुत कम हो गे, तबो ले अभी 27-28 एकड़ हे। अब मैं नाच में जाऊँ, शौक में। अब मोला नाच के पैसा नहीं पूरे, बताओ का मैं। ऐसे तो रहा जमाना। अब कतका चले रात हे, 150-200। एक रात के? एक रात के 12 झन 150 हम नाचन। 12 झन मिला के 150? 150। अच्छा। बढ़त बढ़त चलिस, तब लटे पटे हमर नाचत ले 500 तक गिस कीमत हे। अब तो 30,000, 40,000 होहे। हमन नाचे ल कहत, हमर नजरिया उसने शौकीन रहा, नाच देबो, पैसा से मतलब नहीं कहा है। और नाचन, उसने उसने हमर पहचान होहे पूरा। त तोला कौन सिखाइस हे गा ऐसे जोकर कलाकारी करे बर? मैं पढ़ते पढ़त सीख गए हूँ, मैं भिनभोर बैठ के, न मोला आज ले कोनो ऐसे बोलबे नहीं कहे। हमर ब्रेक नहीं रहिसे, अउ डाल ढुल्ला नहीं, अउ डाल। अउ सिखोथे तेकर ब्रेक रथे, ओतके तक बोल सकथे। हैं? अच्छा। हमर जमाना में ददच कहन ददा ल। अब तो पापा उतर गे, ये नवा बात हे। नवा बात हे, हाँ। हमर जमाना में पापा नहीं रहिसे। ददा दाई रहिस हे। ददा दाई रहिस हे। त हमर ददा खिसियाए, दूसर ला दाई कथे, दूसर ला ददा कथे, नाच में मत जा। अच्छा। मैं दूसर दाई ददा बना रहिस कहा। हाँ, खिसियाए, त मैं मन के चल देंव। हाँ। त मैं पहिली वो सिरोतन सिखोइस, किंदरी वाला। त ओकरे जोक्कड़ रहिस हे, किंदरीच के धोबी। वो कथे, एक दू रात नाचेन ताहले, चल फुड़हर वाला मन बलावत हे। तब फुड़हर में जाके शामिल हो गेन, 33 साल तक के फुड़हर में रहे, अब बुढ़ा के छोड़े हों। सबसे पहली कौन सा नाचा पार्टी में रहे हो? नहीं रहिस नाम वो बखत, अइसने चले सब। अइसने छिदिर बिदिर चले। सकेल सकेल के। सकेल सकेल के। नाम नहीं रहिस हे। अच्छा। त फुड़हर में लेगे मोला। किंदरी के धोबी जोक्कड़ हे, चल फुड़हर जाबो कहिके। त वो बखत वो पछवा काम करे, मैं अगवा काम करंव। अब नाच चलत गिस त जनता के मन ताय, वो अब मैं पछवा काम करे हों, त वो अगवा काम करिस। अच्छा। त मोने फंसावट ज्यादा रहय। कैसे? कैसे? पहले थे हम मर्द, मर्द से नारी कहाए, कर गंगा स्नान पाप सब धोए बहाए। बैठ शिला के बीच मार भरछी के खाए, कूद पड़े समुद्र में फेर मर्द के मर्द कहाए। ये उरीद ए। अच्छा। दार बनथे, बड़ा बनथे, भजिया बनथे, इही हरे। बिना सरसों के सरसोहिल होय, बिना बाप के लइका होय, उहू लइका ला कब होय, जेकर महतारी नी रहय। अरे। ये माता सीता भगवान राम निकाल दिस। वाल्मीकि के आश्रम में जाके रिहिस, ओ समय लव नाम के माँ के गर्भ से जन्म लिस, लइका ल पाकिट मार कर दिस हनुमान ह, लुका दिस। मुनि महाराज डर के मारे हाथ के मैल लगड़ के अपन शक्ति से बच्चा तैयार करिस। त लव अउ एकर नाम रखिस कुश। कुश, हाँ। त बिना बाप के होइस त नहीं होइस लगड़ के। हाँ, हाँ। अउ वो कब होइस? महतारी बिना, मुनि बनइस हे। हाँ भाई। ऐसे ऐसे चरित्र था। हाँ। त तोर पढ़ाई आखिरी कहाँ तक करे हस? तीसरी। तीसरी के आगे अउ नहीं पढ़ेस? हाँ, हाँ, नहीं पढ़ेन पहिली के सियान मन। अच्छा। तब कते कते किसानी का करबे? त मैं कहूँ, झन पढ़ा रे भैया। त मैं नाच में जाऊँ ना, त नाच के पैसा मोला एको पैसा नहीं पूरे। अच्छा। मोर घर ले मोला पैसा दे घर के मन। अउ लेगे लग जाए घर ले। हव, अइसने त कामे सिरा देस गा पैसा ला? संगवारी रिहिस ने बाबा हमर। हमर संगवारी से अभी तुमन ला रांध के खवा देतिस। अच्छा। चाय बना देतिस, तुंहर कपड़ा ल कांच देतिस, ऐसे संगवारी रिहिस हमर। ऐसे जिगरी संगवारी, एकदम मितान कथे ओला। एकदम घर। हाँ। अब ओकर रात ले मन कभू भूख नहीं मरन। अच्छा। माई लोग ओकर सामने फैलिस, कैसे गए जगदीश? नजरिया, हाँ, हाँ। बकतरा के रहिया बेचारा छेदीलाल केवट नाम है। हाँ। नजरिया। नजरिया अउ खोरवा जोक्कड़ चमरू। अच्छा। ओकर एक गोड़ कटा गे। तब वो कलाकारी नहीं छोड़िस। एक गोड़ कटाइस, तहन उहू गोड़ कटा गे। अरे। तभो ले नाचते रहिस हे, काबर? बेचारा कर कुछ नहीं रहिस घर में, एक ठन गिलास नहीं रहिस हे। अच्छा, जुनून रहिस अउ कलाकारी करे के। त ते हा मुख्य रूप से जोकड़ ही बनस के अउ कुछु बनस बाबा? बस मोर ही पहिलीच ले जोकड़ बने हों। अच्छा। हमर में जतके तोला हंसातेन, गम्मत में ततके रोवा देतेन। अच्छा। दुनों शामिल रहिस हे। दोनों शामिल रहिस हे। अब जे जैसन जैसन गाँव मिले तैसे तैसे हम काम करेन, गाँव देख के बात करेन। जगह देख के। हाँ, ऐसे। अच्छा। यहाँ तक गए वो हमर गम्मत में नहीं, हाँसी मजाक के मारे लोटपोट हो जाए। लोटपोट हो जाए, ठिकाना नहीं रहे। अच्छा, ठीक, ठीक। अब कोई जगह हमन ऐसे नमूसी नहीं गिरे हमर। त तोला के साल हो गए अभी फुड़हर नाच पार्टी छोड़े? अब मोला के तो 25 छोड़े के साल हो गए? छोड़े 25 साल हो गए। तब ले हमला ते गवा ले गाना। हम गा देबो। एक ठन गा देन लेना। एक ठन बस अभी। एक ठन ला बस गा दे। ओ जमाना में कैसे रहा तुंहर मन के कार्यक्रम ह? थोड़ा सा एक ठन गाना बस गा दे, त गोठ बात करबो तहन। का सुनावं, का बतावं, खुद पता नहीं है मोला ज्ञान के, जियत हवं आगेंव मोर भैया, दर्शन बर संत समाज के। अरे चिन्हो चिन्हो जी अनाड़ी, ये दुनिया झामर झूमर हे। अरे ये दुनिया झामर झूमर हे, ये दुनिया झामर झूमर हे। अउ चिन्हो जी अनाड़ी, दुनिया झामर झूमर हे। हैं? माटी के नांग बना के दूध ला पियाथे। देख हमर जमाना के, हमरे हाल ला छत्तीसगढ़ के, ये दुनिया के। माटी के नांग बना के, अरे दूध ला पियाथे। सौंहत नांग भिंभोरा ले आथे, तेला ठेंगा में बरसाथे। अरे चिन्हो चिन्हो जी अनाड़ी, दुनिया झामर झूमर हे। दुनिया, दुनिया झामर झूमर हे। ये दुनिया झामर झूमर हे मोर भैया, दुनिया झामर झूमर हे। अरे चिन्हो चिन्हो जी अनाड़ी, दुनिया झामर झूमर हे। बहुत सुघर। ऐसे चले। जी, जी। तो शुरू में तेहा नानकुन रहे हस, कोई नाचा पार्टी ल देखस तेहा, कोई जो हमर छत्तीसगढ़ में फेमस नाचा वो पार्टी रहिस होही, तो कौन पार्टी ल देखा हो आप मन ह ज्यादा? हमार जमाना में कहाँ फेमस रहिस गा, वो मदन मंदराजी रहिस हे। हैं? ओकर संग एको घाव मुलाकात होय रहिस कि नहीं तोर? अइसने खाली समय में होय नांदगांव में, जानत हे। अच्छा। हमन पूरा 12-14 दिन नांदगांव रहेन, रहन दुर्गा सीजन भर। अब हर पारा में नाचे हन। अच्छा। अब ते नांदगांव पूछबे त बता दिही। ए डहर बैलाडीला पूछबे त बता दिही। कांकेर से लेकर धमतरी तक हर जगह बता दिही। जी, जी। बिल्कुल, आहन आप मन के गांव तो सुनत रहेन, आपके बहुत पहचान है, बहुत फेमस हो। अभी अभनपुर में कोनो हमला कोई साधन नहीं ना, त अभनपुर के एक न एक हमर घर तक पहुंचा लाही, हमर परिवार ल पहुंचा लाही, फेर आही। अभी हमर एक झन दोस्त है अभनपुर में होटल वाला, हम कतको खाबो, पैसा नहीं ले, अउ उल्टा के आधा किलो एक पाव मिठाई जोड़थे। जी। वो हमर 40 साल के संगवारी है। अउ 25 कोस 30 कोस नाच खेल जाए। कहाँ कहाँ गे हो नाचा के प्रोग्राम दे बर छत्तीसगढ़ के बाहिर? छत्तीसगढ़ के बाहिर में कौन कौन जगह म गे हो आप मन हा प्रोग्राम दे बर? कब के सुनाओ जो दूसरा जगह, जी हमर गोठ ल नहीं समझे। अच्छा। गाँव नाम बता देंगे, गाँव नाम बताना। हमर गोठ ल नहीं जाने। अउ शब्द बोल देते तभो नहीं जाने। अच्छा। तिहाँ तिहाँ गे हन। पशु बरोबर वो राज है। बैलाडीला डहर। तिहाँ तिहाँ गे हन। यहाँ डहर गे हन, बालाघाट डहर। वो डहर नहीं जाने हमर बड़े गोठ ल। अइसने हजारा करन। अच्छा, तो पहली के तुहर नाचा का में होए? लाइट रहे कि मसाल में होए? माइक लगे कि नहीं? गैस में, गैस में। गैस में? हाँ। अच्छा। गैस, नहीं तो मसाल, इन चले। के झन रहा पहली तुहर नाचा पार्टी में, के झन रहा? पहली हमार नाच शुरू होई तो सात झन। सात झन। सात झन, सात झन। पहली जमाना में दुलरवा ढोल बजाए, ओकर भाई पेटी बजाए, जगत ह नाचे, हमन दू झन जोक्कड़ रहन, एक झन मंजीरा वाला, बस अतके में चले। अच्छा। उसने शामिल करत करत, छोड़त छोड़त, छांटत छांटत आगे बढ़िस हे। कोई भी चीज उन्नति में पसंद नहीं आते, छोड़ दन, दूसरा लानन। अच्छा, तो छत्तीसगढ़ी गाना अउ गाते हो कि फिल्मी गाना घलो गाते हो? हमला नहीं आए भाई फिल्मी गाना। हाँ। हम अंग्रेजी पढ़ेच नहीं हन। नजरिया रहे तेन ह? वो छत्तीसगढ़ी अच्छे। छत्तीसगढ़ी में चले सब? हाँ, पूरा छत्तीसगढ़ी में। कई ठो शब्द ऐसे रहे तो भंजा नहीं सके आदमी ह। जैसे कि एकाध ठन ला बता ना। एकाध ठन ला बता। माँ के देखे, बहिन के देखे, देख डरे सगसारी के, धीरे धीरे सबके देखे, नहीं देखे घरवाली के। अब का शब्द है, बता ना। ओला तो हमू मन नहीं जाना। ऐसे चले, ये राड़ी है। अच्छा। हाथ के चूरी उतर जाथे। माँ राड़ी होगे तो पट्टा ल देखही। जी। सारी राड़ी होगे तो पट्टा ल देखही। बहिनी राड़ी होगे तो हाथ के पट्टा ल देखही। अउ घर के माई लोग मरही तो ओकला कोन देखही? जी। वही हरे नहीं देखे घरवाली के। जी, वाह, वाह, बहुत सुघर भाई। पहली कतेक लोगन मन में उत्सुकता रहे नाचा के प्रति, एला थोड़ा बताओ, कैसे टाइप के माहौल रहे, वो थोड़ा बताओ ना। माहौल हमर मन के नाच है, ये ना, हर साल पीतर खेदा खोए कुंवार में। ये पूरा ग्राउंड में जगह नहीं रहा पाँव रखे के। ये स्कूल बन गया ना, एक पूरा जगह नहीं रहा, अतका आदमी सकलाए। वो दिन हमर गांव में तेहा बिहनिया तरिया नहीं जा सकते, बाहिर भांठा के मारे, अतेक भीड़। अच्छा। 4 कोस, 5 कोस का आदमी पैदल आए। हमर मन के नाम ला सुन के। छेदी नारायण के नाच होत का टूट परे। छेदी नारायण तुहर मन के जोड़ी रहिस कि नहीं? हाँ, ओकर हमर एकदम पक्का जोड़ी। भाई लोग फैल खा जाए। अच्छा। अभी भी पूछ लेबे, ये कोपेडी वाला जोकर के नजरिया कोन रही, ते उही ल बताही। अउ हमर अतका जाड़ उम्र में ना, ओकर नमूना के नजरिया नहीं देखे। पंजाबी मन पगला हो जाए। वो मन आए देखे ला। अच्छा। हर जात आए गा हमर मन, अब्बड़ समेत है। अभी एक नाच बखत के पंजाबी संगवारी है, सिर्री वाला दाऊ, अच्छा। जेकर 200-300 गाड़ा धान होथे, वो हम ला कोनो देख पाही त रुक जाही। गाड़ी में, गाड़ी रोकना पड़ी ओला भेंट करे बर। जी। शेष भार के दाऊ मन बड़े बड़े। अइसने अइसने हमर संगवारी रहा है। जी। तब के जमाना, अब का बताबे, ते नाच के कबे त हम जांगर नहीं चले। अउ हमर तबला वाला रहती त हम गा के पूरा बता देते। हमर तबला वाला स्कूल गे हे। पढ़त, हमर घर तबला वाला है। अच्छा, अउ का का करा? जोकर के अलावा अउ का बनस? कुछ अउ बनस? कुछ मोला मजीरा बजाए नहीं आय, अते कढ़ा हूँ। अच्छा, जोकड़ई करे बस ला। हाँ, ओतके भर आय। अउ आदमी सकेले बर, मिही नाना सब ला बला के। अच्छा। अउ आय। बाकी सब नहीं आय। तो ओ समय कलाकार मन ला पैसा कौड़ी ज्यादा ओमन हाँ, ये नहीं हाँ, रहे, हाँ, हाँ, हाँ। है नहीं? 14 आदमी ल हमन हमर घर में खाए ल दन, चाहे 8 दिन हो जाए। अच्छा। किसी से एक पैसा नहीं लन। अच्छा। पूरा हमर मंडली आती ना, हमन रोक के 3 दिन, 4 दिन हमर घर में रखथेन, कोई ले एक नवा पैसा नहीं मांगन खाना के। अच्छा। भरपूर रहेन हमन, हमर तीन ठन घर है। ये पाछू के डोकरी डोकरा होइन तब एला बनाइस हे। ओकर बड़ जान घर है, एक ठन एती बड़े जान घर है। दू भाई हन। छोटे भाई तीन लड़का, एक झन इंजीनियर है बिलासपुर में, बहू मास्टरीन है, बड़े बेटा मंडी गेट में रायपुर में साहब है, लड़की ते मास्टरीन है, चार झन है। अभी नाचा देखथव कि नहीं? गाँव में अगर नाचा होत होही, जाथव देखे ला? मैं नहीं जाऊँ। नहीं जाओ? काबर नहीं जाऊँ? मैं 25 साल हो गए गोठिया डरे, ते लोग मन गोठियाथे। त ओला काय ला देखे जाऊँ? हाँ। कोई नावा उत्पत्ति गोठियातिस फंसा के, न फंसावट बात नहीं रहे, ओकर हाँसे के मजा नहीं है, हाँसे च नहीं सके जनता। अच्छा। अभी भी ओकर करा कोई मतलब नहीं हाँसे के। हाँ। तो देख ले ना, अब हमार में पूछ ले, गाँव वाले पूछ ले, आन गाँव वाले पूछ ले, रात भर मुहरी तनी रहा, सही मारे। जी। ऐसे रहा है, तो वो बखत मजा है। वो दौर अलगे च रहिस हे। और एक बात है, हमार जतका ये प्रेम बनिस ना छत्तीसगढ़ में, ते सिर्फ नाच के कीमत के लागे, हमन कीमत नहीं करन। अच्छा। न, उमेंद्र है, जवान रहा, नाचे के त। उमंग रहिस ना वो। अरे ऐसे, ऐसे सब है भैया। अब का कहे, हमन 5 पैसा महंगा हो गए हैं। काबर पानी जैसे जैसे आथे तैसे तैसे आता होथे। अब तो रेडिया ल अइसने धर के नाचथे। हाँ। हमर जमाना में नहीं नाचे ऐसे धर के। नचकार गाए, अब तो पेटी वाला गाथे। तो जमाना नहीं पलट गे जी। जी, जी, हाँ। नानिक रहस त काखर गाना सुनस तेहा गा? हैं? काखर गाना सुनस रेडियो में ज्यादा, कौन पसंद रहिस हे? वाह, पहली जमाना में ना, तेली बांधा के गंगाराम, अउ अमलीडीह के हीरा यादव, ओकरे ला सुनन पहली। अउ हमन सकलायन नहीं समाज बने बर, तो उहू मन उही रायपुर में रहा लगथन त, तो उही गाना ल गाए हीरा लाल है। कदे वाला ला? रांधे भूंज बघार के गजामूंग, लाल भाजी गोंदली के डीर। ठीक, ठीक। ऐसे हमर ढोलकहा जोरदार रहिस हे। जी, जी। अच्छा, जाए के बेरा होवत हे, हमर चैनल के देखइया अउ अभी के जो नवा नवा लइका हे, ओमन ह नाचा के कलाकारी क्षेत्र म आना चाहत हो, तो ओमन ला का संदेश देबे, का बोलबे अभी के युवा पीढ़ी ला? सबसे बात ये है, अब कोई महत्व नहीं है सियान के। अच्छा। वो जो हमर जमाना में रहिस हे, ते पानी नान कथे तो लइका पानी नानतिस, अब ते तियार के देख, ते काय करत हस कही। त मंजीरा बजइया नहीं लाने। अतका अब ये हो गे, समय बदल गे, नहीं मानने वाला नहीं है। ओकरे सेती मन उदास हो जाथे। काकरो मन नहीं होय। जी, जी। चार ठन गाना ल गई त हमर रेडियो म देथे। बड़ा काम कर डरे जैसे। अब हमन ओते घूमे ते रेडियो म नहीं दे। ठीक। रेडियो म देना माने एक प्रकार के नाश होना है। हैं? ठीक। अब तोला हम गम्मत देखा देतेन, बता देतेन। आदमी रहती त हमार कोनो नहीं है। नहीं, एक आध दिन आबो आप गम्मत ला देखे बर। हमर बचकरी पढ़े ल गे। एक आध दिन आबो त पूरा गम्मत ला देख के जाबो। चार झन टूरा ल इहाँ स्पेशल सिखवत हूँ। अच्छा। मैं नहीं सिखवत, अपने मन सीखत बतात हूँ भर। अच्छा, आथे तोर पास अभी? हाँ, हमरे घर है। अच्छा। तबला बजइया हमर नाती है। ढोल बजइया नाती है। अउ दू झन टूरा गायक ते, वो केसियो वाला भागवत में गे कथे। ठीक, ठीक। ठीक है बाबा, फिर अब ये इंटरव्यू ला यहीं आखिरी करबो।